তো হাই ভাই मन केनता अच्छा आशा करी भल आवास जे आम बुलके जीचे तो इबार गोटे फेमस मंदिर आज मने वैष्णो देवी ना वैष्णो देवी बोलबे तो ये जगह तार ना आम बुलके जीचे तो जीवा देखबा गाड़ी अच्छे यहाँ तो यहाँ अच्छे रूम गोटे किंद्री किंद्री छेकवाटा डोंगरी यहाँ डोंगरी पूरा डोंगरी हाँ चलो यहाँ कौन कहल खाली बाबा वैष्णो देवी वैष्णो देवी से भैरव बाबा चलो आगे जाइकिना देखबा वर्षा सीजन सब जाउछि जीबे किमिति कसिथिव तो गोड़ कसिव हां एठी पाए एटा लगे जोंदी ना मेला फेला होय पूजा पूजा यज्ञ मंदिर हनुमान महाप्रभु हाँ हाँ तो एमती किसी अच्छे मस्त আছে আশা তুমি মিশা দেই করজা আর এবার নাই কি বেশি দূরিয়া দূরিয়া লোক মিশা আগত ভাবিনি এটা গোটে কেনতা ফেমস মন্দির কেবে মিশা এবার আইলে পুরী কি খনিবার মিশা পুরী কি কোনটি আইলে ইতান পন আসিকিরা দেখা আর যা এবার আর গোটে মন্দির আছে ভৈরব বাবা বলতে ইতানে দুইটা আছে বললা পরা এটা বৈষ্ণো দেবী এটা ভৈরব বাবা